अबे बिंदो साले, तैं के घंटा ले तैयार होवत रहिबे बे, चल ना जल्दी, ओती टूरी के दाई ददा मन ह अगोरत होही, अउ तैं साले अतेक बेरा लगावत हस तैयार होए म। जइसने एकर दाई तइसने एकर बेटा साढ़ू, देख ना घेरी बेरी होगे चिल्लावत, इमन आए के नामे नइ लेत हे। बात तो तैं सही कहत हस साढ़ू, कहाँ कहाँ ए डौकी म बिहाव पड़े। वाह, भारी तैं बुराई करत हस मोर। तैं अच्छाई करे बरोबर तैं आज तक करे काय हस? मोरे फूटहा करम रहिसे कि तोर से शादी करे ल पड़ गे मोला। नहीं ते एक से एक मोर बॉयफ्रेंड रहिन हे आसपास, शादी कर ले, शादी कर ले कहत रहिन हे, मोर दाई ददा के चक्कर म मोला तोला दे दीस। अउ जिंदगी भर के दुख ला मैं तोरे इहाँ भोगत हंव। देखत हस साढ़ू एकर गोठ ला, आसमान म चढ़त हे, तैं कहिथस तैं सुख म हस कहिके। देख, एकरे चक्कर म मैं आधा दुबरा के मर गेंव। का करबे साढ़ू, शादी के बाद गा किस्मत ह बदल जथे। हमन कुंवारा रहेन त कतना मजा आवय, जब ले डौकी मन आहे तब ले साले ले नींद चैन सुख सब ह सिरा गे हे। अतेक तुंहर नींद चैन ह सिरा गे हे त जावन दूसरइया से शादी कर ला, हमरे पीछू काबर लटर लटर मरत रहिथव? अरे पगली, शादी त मैं चार ठा कर लेतेंव, लेकिन का करबे, एक ठो लइका हमर भिंदोलो थे, ओ ह अगर मान जातिस त साले मैं कल चार झन डौकी ले आतेंव। रहन दे, रहन दे, तोर सकल म कुकुर घलो नइ मूतय, अउ तोर कोन चार झन टूरी शादी कर डरबे। ए दे ददा, मैं आ गेंव गा। चल, कोन टूरी ल देखात हस, मस्त देखना, एक नंबर वाला ल देखाबे। मैं लेदरी गेदरी संग मैं बिहाव उहाव नइ करंव। अबे साले, रहे बर त दतला बानी के, कोन सुघर टूरी तोर संग बिहाव करही? अइसने म ना, मैं टूरी उरी खोजे ल नइ जांव, तहीं अपन जा बिहाव कर ले। अबे साले, मोर बिहाव के उमर म मैं बिहाव कर डरेंव बे, अब तोर बिहाव के उमर आ गे, तैं शादी करबे। ए दे झोला म रोटी पीठा ल जोर दे हवंव, बीच म भूख उख लगही त तुमन खा लहा, अउ जादा पइसा खर्चा मत करहा, नाश्ता पानी के चक्कर म मत पड़हा। हव ना रे पगली, पइसा कौड़ी खर्चा नइ करन, अउ 500 तो देल कहे रहेंव, दे ना ओ। अउ ते 500 रुपया का करबे? ते 200 रुपया धर, ओती बर पेट्रोल उट्रोल ला डलवा लेबे। अरे पगली, त का पेट्रोले भर के खर्चा लगथे, ओती नाश्ता पानी नइ करे लगही? वाह, ओती बर अउ तैं का नाश्ता पानी करबे? ए दे झोला म तुंहर बर अंगाकर रोटी जोरे हवंव, सुघर चटनी म खा लहा। का साढ़ू, तोर बाई त एकदम निच्चट कंजूस हे यार। का करबे भाई, डौकी के रोना ला तो रोएच ला पड़ही। ले चलव गा, चलथन। रुकव न कका, मोला नइ लेगव गा? अबे साले, तैं का करे जाबे बे पकलू? वाह, महूं लेगव ना गा, भिंदोल के संग म महूं अपन बर एकाध झन टूरी सुघर असन देख लहूं। अबे साले, तैं जाम के अभी तैयार नइ होय हस, अभी ले तैं डौकी रखबे बे? वाह, अपने दम में कमाता हूँ और अपने दम में खाता हूँ, तो अपने डौकी नहीं चला पाऊंगा मैं? वाह बे साले, चिरहा चड्डी पहनइया, एकर चड्डी ले के औकात नइ हे बे तोर, साले तैं डौकी ल पोस डरबे। ले ना साढ़ू, ए साले टूरा ल लेग जथन गा। ओती बर कपड़ा उपड़ा साफ करवाबो एकरे जगह। अतेक सुघर मैं तैयार हो के आय हंव, तुंहर कपड़ा धोइया लगथंव का? ले जावा ना गा जल्दी, ए टूरा के चक्कर म तुमन मत रहव। कका, त भिंदोल बर कोन गांव टूरी देखे लेगत हस गा? अबे भिंदोल बर ना सक्ती जिला के डभरा डहर जाबो, उहां मस्त मस्त टूरी हवय। डभरा म कहूं डुबक के मर जही भिंदोल ह त? मरही साले, मरन दे, एक टेंशन तो कम होही मोर। का गा ददा, मैं तोर बर टेंशन हों गा। टेंशन न होत त का बे, तैं अउ दाई, तोर दाई, दूनों झन मिल के मोर साले जिंदगी भर होगे डहत हव। ए ना ददा, शादी ल होन दे ना गा, तब बताहूं, दिन भर अपन डौकी के पीछू में रहिहूं, तुमन ला एक कन पूछंव गौछंव नहीं मैं। अबे भिंदोल, तैं नहाय नइ हस ना, अरपा नदी मस्त एक नंबर उफान म आय हे, मस्त नहा ले तैं। तहीं साले चमगादड़ मुंह के, तहीं नहा ले ना बे। नंदिया पूरा आय हे, कहूं मैं बूड़ के मर जाहूं त? एक तो शादी होवइया हे, मोर डौकी ह बिना शादी होय विधवा हो जाही। साले तोर डौकी के अभी ले टेंशन हो गे बे, बिहाव नइ होय होय। साला तेन म तैं अइसना करत हस, बिहाव होय के बाद तैं का करबे भगवान जाने। बिहाव होय के बाद न बे, मैं अपन डौकी ला आंखी के पलको म बइठा के रखहूं महारानी बरोबर। अबे साले, तैं तो ओकर साड़ी साया ल घलो धो देबे बे। हाँ, तैं अपन डौकी के साड़ी साया ल धोए म का हे बे? हमर ददा खुद हमर दाई के साड़ी साया ल धोथे। अबे साले, तैं चुप रही, अंदर के बात ल बाहर म काबर खोलत हस? वाह साढ़ू, का बात हे तोर मगर, तोर ही खासियत म मैं फिदा हों गा। हाँ साढ़ू, तैं मोला आज कहत हस गा, तोर पैर मैं नइ जानंव का? हाँ पर साढ़ू, मोर तो अइसे कुछ बात नइ हे गा। वाह साढ़ू, हमर साड़ी ह तोर से अउ बर्तन उर्तन ला धोवाथे त मैं नइ देखे हों ओ दिन। का करबे साढ़ू, सामने के बात दूनों झन के तिगे कहानी गा। अबे टूरा मन के जमाना आ गे, अब इमन का करही, इमन जाने। भिंदोल के बानी त अभी ले दिखत गा कका। महारानी बना के अपन डौकी राखहूं कहत हे त खेत खार कोन ह जाही? चलो बे, आगे म ना एक ठन रिवर व्यू करके पार्क हवय, एक नंबर टूरी मन उहां आथे, एक आध झन पसंद आही ना, उही म के तुंहर बर एक आध झन ला भिड़ा देबो। सही म गा, चला त जल्दी लेग भई, ए मेर का एकदम जंगल झाड़ी म बइठार के रखे हे। वाह कका, इहां तो एकदम गा टूरी टूरा मन ह एकदम चिपके पड़े हे एक दूसर ऊपर। बेटा, यही तो रिवर व्यू के कहानी हे रे, एक दूसर ऊपर चढ़ी चढ़ा होत रहिथे। इहां टूरा मन पढ़त कइसे होही, मोला समझ नइ आवे। टूरी मन के तीन साले मन आगू पीछू नाचत होही। नाम के पढ़ाई साले इहां आथे नहीं, त टूरा मन ह ए टूरी के पीछू, ओ टूरी के पीछू भागत रहिथे। अउ टूरियो मन वइसने, एक झन बॉयफ्रेंड रखतिन त लइक नहीं। आजकल के मन ल देखबे नहीं, चार चार झन बॉयफ्रेंड घुमात हे। साले हमर भिंदोल ह कहाँ चल दिस? लगथे कका, वो ना एती बर एक आध झन टूरी पसंद करके ले आही लागत हे। अब भिंदोल तैं एती आ ना बे। का कहे ददा गो, मोला सुनात नइ हे का? अबे साले, तोर बर टूरी देखे ल जाना हे ओती डभरा डहार, अउ तैं साले रिवर व्यू में ही जुगाड़ करत हस अपन। अरे ओ बात नोहे गा ददा, एती बर टूरी मिल जाही ना, त ओतेक दूर डभरा जाके पैसा खर्चा बच नइ जाही गा। बात तो टूरा सही कहा साले। ए गा भैया, घुस तो एती बर गा, महूं बइठन दे तोर आइटम संग म। चल भग बे। अरे बेटा भिंदोल, तैं एती बर आ जा रे, इहाँ टूरी मन तोला नइ सुंघय रे। नहीं रे ददा, अब तो मैं बिलासपुरहिन टूरी ले ही शादी करहूँ, अउ तहन मस्त गांव जाके एक नंबर डीजे में धूम मचा ले, धूम मचा ले चलही। खोज ले रे साले, देख लेबे तोला एक झन टूरी नइ पसंद करे। पसंद करही ना ददा, मोर नाम भिंदोल तैं जानथस नहीं गा, 4000 रुपया एक टूरी पीछू फेंकंव नहीं, त टूरी मन ह पाछू पाछू आही। वाह बेटा, 4000 रुपया दिही कोन तोला? अरे तो मैं अपन एकदम ऊपर खर्चा करहूँ। बे साले, त पहिली एती आ तो रे। नहीं गा, अब मैं बिलासपुर वाले टूरी संग ही बिहाव करहूँ। संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक करहा, सब्सक्राइब करहा, पूरा छत्तीसगढ़ में फैला देहा। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़ संगवारी।